संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हमन के छत्तीसगढ़ में एक नया फिल्म आए हवय, जेकर नाम हवय मोर जौरिया, जो कि अभी आत हे कहत हूँ मैं, हाँ। और ये फिल्म के कहानी ल जाने बर जो काफ़ी झन मन एक्साइटेड हवय कि फिल्म के कहानी का हो सकत करके। और ट्रेलर तो बहुत दिन के जो है लॉन्च हो चुके हैं यूट्यूब में। और मैं काफ़ी दिन ले सोचत रहेन कि भैया के फिल्म के बारे में कुछ आप मन ल बताना चाहिए। जैसे मोला देख के लगथे तो भैया, ट्रेलर देख के जो है फिल्म के कहानी का हो सकथे, आज ओकरे बारे में बात करबो, तब पूरा वीडियो में बने रहिहा। और बिना आप मन के समय के वीडियो शुरू करथन। तो संगवारी हो, ट्रेलर के शुरुआत में हमन ला देखे बर मिलथे कि जे फिल्म के जो कहानी हवय, वो भूत प्रेत यानी काला जादू टोना ऊपर वाला जो है बेस्ड हवय, ऐसा टाइप के लगथे फिल्म में। फिर कुछ ही क्षण हमन जब फिल्म के देखत देखत जाथन, त ऐसे लगथे भैया कि फिल्म के कहानी कुछ अलग ही लेवल के होने वाला है, यानी पूरी तरीके से ऐसे सस्पेंस में कहानी चेंज हो जाथे कि जैसे लगथे भैया कि अब ये दूसरा कहानी चलत हे। तो काफ़ी सस्पेंसफुल वाला मूवी है। फिल्म के शुरुआत में काफ़ी छोटे छोटे जो बच्चा रहिथे, मन गायब होते जाथे, तो जेकर कारण बताया जाथे कि गांव में जो है काला जादू फैले हवय। फिल्म के निर्माता जो हवय, तो ओकर बात करूँ मैं, हाँ, तो प्रतिभा मिश्रा जी और अमित कुमार सिंह जी हवय, और निर्देशक जो है फिरोज खान हवय। और वही दोस्तों, फिल्म के नाम है मोर जौरिया, जो कि रिलीज डेट हवय एकर 29 मई 2026 के। तो दोस्त संगवारी हो, फिल्म के गाना मन भी काफ़ी जबरदस्त हवय और फिल्म में जबरदस्त कॉमेडी भी हमन ला देखे बर मिलथे, जैसे कि हमन ट्रेलर में हमन देखत हन था। और एकर हिसाब से बताना चाहूँ दोस्त संगवारी हो, फिल्म में काफ़ी सस्पेंस के साथ में जो फिल्म के हीरो हवय, वो अलग-अलग रोल करते हुए हमन ला फिल्म में दिखाई दे सकत हे। जैसे कि ट्रेलर देख के मैं आप बात कहत हूँ, और ये काफ़ी जो है 100% जो है मोर बात आप मन गौर करिहा कि यही कहानी जो है एकर लाइन में रह सकत हे। और फिल्म में दो हीरोइन हमन ला देखे बर मिली, अमृता और शालिनी, जो कि काफ़ी जो है सुंदर हवय। एक तो एक अमृता जो रिसेंट मूवी में देखे मिले रहिसे, और वही शालिनी विश्वकर्मा जी ला आप मन जानथव ही, सोन के नथनी में कतना फेमस हो रहिसे। तो ये दोनों हीरोइन हमन ला देखे बर मिली और फिल्म में काफ़ी मजा आने वाला है। फिल्म की हीरो है अजय, तो फिल्म काफ़ी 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 ही बहुत बढ़िया होने वाला है। तो फिल्म, जैसे फिल्म के ट्रेलर देख के लगथे भैया कि ये जो है छत्तीसगढ़ के ट्रेलर नहीं है, बल्कि ऐसे लगथे भैया कि ये फिल्म के जो ट्रेलर हवय, वो कुछ बॉलीवुड मूवी टाइप के। तो हमर छत्तीसगढ़ की जो फिल्म हवय, वो तो काफ़ी अच्छा कार्य करत हे और बढ़त भी है कह सकत हन। तो कहीं ना कहीं जो है एक अच्छा एक पोजीशन बनत हे छत्तीसगढ़ के फिल्म के। तो ये सब बात हवय, बस अतके हवय। और फिल्म तो अब मैं तो काफ़ी एक्साइटेड हूँ फिल्म देखे बर, आप मन भी एक्साइटेड हो, मोला कमेंट जरूर करहू। और मैं एक बात मैं आप मन ला बताना भूल ही गए, फिल्म के अंतिम में ऐसे लगथे जैसे माता काली जो हवय, वो आ करके मेन हीरो के में जो है समा जाथे, और वही जो है माता काली के स्वरूप लेकर के जितना भी है सबसे जो है बदला लेथे। बाकी ये फिल्म में आपका और क्या ख्याल है, यानी आपका का कहानी हो सकत है, जो भी विचार है मोला कमेंट करके जरूर बताओ। ऐसे जो है मंत्रगणना करी कि भैया का कहानी हो सकती है भैया। अब काफ़ी एक्साइटेड है, तो मिलता हूँ फिर अगले वीडियो में। जय जोहार छत्तीसगढ़।